प्रेमी पति पत्नी दोनों प्रेमी वो तालाब में चरत आलो आपस में बातचीत करत आलो कैसे बतियावत आलो कैसे मछरी जवन बाड़ी ओ मछरा से कहतरी का कहतरी कि कह राम सिया कह राम सिया कह राम सिया कह राम सिया मछरी मछरा से कहतरी कि कह राम सिया कह राम सिया इ नाय जौन बा बेरा पार लाग जाई काहे रौरा बेकार में चिंता करी ले काहे इतना चिंतित रही ले राम के भजन करी जितना काम बा सारा काम बन जाई तब तक ले ए महाराज दोनों प्रेमी बतियावत तलो बात करत तलो तब तक ले एगो मछुआरा होइले हैं आ मछुआरा आके आइहे घुमा के जाल नचा के फेंकले हैं आ जाल जब फेंकले मछरा मछरी कोगरिए चरत रहलो और मछरा मछरी जब फंस गइलो तब मछरा कहले है मछरी से की कहो अभी बतावा कि अब तहार राम सिया कहाँ बड़ा कहत लो कि राम सिया कह सब काम जितना बिगड़ल बा सब काम बन जाई तब मछरा कहले मछरी से कि कहाँ राम सिया कहाँ राम सिया कहाँ राम सिया तहर राम सिया राम सिया कहाँ राम सिया कहाँ राम सिया दोनों जाना बतियावत लो बतियावे में दोनों जाना डटी गईले तले जाल में आके फंसी गईले गईले तले जाल में आके फंसी गईले मछरा मछरी से कहले कि राम सिया पर उम्मीद लगौले लुहा सर लगौले लुहा अब अपना राम सिया के बुलावो ओ श्याम पिया के बुलावो अब तो जाल में आके फंस गइलू मछरा मछरी से कहले कि कहाँ बड़े तहर राम सिया अब सुनो अब हमनी के संगे का होई कि हमनी के काटी कूटी कूटी हो दोनों बेकत से संगत छूटी हो हमनी के काटी कूटी कूटी हो दोनों बेकत से संगत छूटी हो कहाँ बोलावो कहाँ बाले तहर राम सिया कहाँ राम सिया कहाँ राम सिया कहाँ राम सिया ए महाराज मछुआरा अगर आइल बड़े जाल धीरे धीरे खींच लहले दाल खींच के आज जब देखले कि दू गो जबर जबर शिकार पड़ल बा अगर आइले घरे लेके जाते रहे जाके अपने मलकिनी से कहते रहे किया हो आज के जतरा बड़ा सुंदर बा देखा सवेरे ही गोइनी है कोगरिए है दू गो शिकार मिल गइले आ तनी है सिलवट पर मोट गरा है मसाला पीसो आ मसाला पीस के तनी एकदम बढ़िया से तनी आज एकदम बड़ी शुभ दिन बा हमनी के आ
उनकरा लोग के कठरा से तोप दहले आंगन में कठरा से तोप दहले मछरा मछरी बतियाओ तो लोग लो भी है इहे लो अब संग छूटे वाला बा अभी तहार राम सिया कहां बालू अपना राम सिया के बुलावो श्याम पिया के बुलावो अब तई हमनी के मसालो पीसे के कहता मसाला पीसे के कह के बाजारे जाता कि औरी सामान लियावे हम जाता नहीं ए कठबत से मछरिया तो पाए गईली सिलवट पर मसाला पिसाए लगली कठबत से मछरिया तो पा गईली सिलवट पर मसाला पिसाए लगली मछरा मछरी से कहतर कि अबो से याद करो अबो से बुलावो कहाँ बालू तहारे राम सिया कहाँ बालू कहाँ राम सिया कहाँ राम सिया बड़े राम सिया कहाँ श्याम पिया ए श्रोता समाज वो मछरी के अंदर आत्मा में विश्वास रहे वो परमात्मा से लगाव रहे बार बार मछरा के समझाओ तरीके अरे ओ हरि पर उम्मीद राखी विश्वास करी वहाँ के कृपा जब होई तो सारा काम बन जाई कहले जे अब का कृपा होई अब तो हमने मसाला पिसा गइल हमनी के कठवत से ढाक देले बा मछरी उम्मीद लगौले बड़ी सरकार ओह मालिक के कृपा ऐसन हो ओह मालिक के कृपा भइल यही भंडार कौन से पानी लागल अन्हार भइल एकदम अन्हार भइल कठवत से मसाला मछरी जौन कठवत से तोपल बालू बारिश आ गइल आंगन में पानी लाग गइल डबहा लाग गइल पानी के का भइले सरकार ई देखो बरी से लागल पानी हो चुए लागल ओरियानी हो बरी से लागल पानी हो बड़े लागल ओरियानी हो देखो बरी से लागल पानी हो चुए लागल ओरियानी हो से इंद्रदेव के कृपा भइल बारिश होके लागल ठेहुन भर बारिश आंगन में लाग गइल ओरियानी चुए लगल कठवत तर जन मछरा मछरी तोपर रहल तब मछरी कहली मछरा से किताब अब का चिंता कइले बड़ अब का चिंता कइले बड़ देखो मालिक के कृपा कैसन हो ए महाराज वही आंगन में जो नाला रहे वही नाला में है मछरा मछरी दोनों जना छलांग लगा के निकल गइल का भइल इस महाराज का भइल पानी में मछरिया दही गइली सिलवट पर मसाला रही गइली जय हो पानी में मछरिया दही गइली सिलवट पर मसाला रही गइली ए महाराज हर प्राणी परमात्मा से दीदार करेले प्यार करेले लेकिन सच्चा दिल से जे आराधना प्रार्थना करेला वो भक्ति में ओकर नाम होला आ भक्ति में ओकर नाम अजर अमर हो जाला यही कहानी भक्ति में जवन मछरा मछरी को भक्ति रहे प्रेम रहे तो परमात्मा के दीदार भइल तब मछरी कहली कि अब की कह राम सिया कह राम सिया कह राम सिया कह राम सिया
कहो राम सिया कहो राम सिया कहो राम सिया राम सिया कहो राम सिया कहो श्याम पिया